जी नाज़रीन, ख़बर शामिल कंदासीं दादू खां, जिते सहाफ़ियुनि सां ॾाढाइनि ख़िलाफ़ SSP ऑफिस अॻियां धरणो हयो वियो। कलम धड़नि सां ॾाढायूं ऐं कूड़नि केसनि ख़िलाफ़ दादू में सिंध जर्नलिस्ट काउंसिल जी अॻुवाणी में SSP ऑफिस अॻियां धरणो हयो वियो। SGS जे मरकज़ी सदर गाज़ी जंडीर काज़ी ज़ुल्फ़कार घोष जतियाल जी अॻुवाणी में दादू ज़िले समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि मां कलम धड़नि शिरकत कई। SGS जे अॻुवाणनि जो चवणु हुयो त सीता में वॾेरे कंबर लिगारी जी चुर्च ते صحافي راجا चन्ना ते दाख़िल कूड़ी केस ख़िलाफ़ صحافي मुतहद आहिनि। दादू पुलिस मुकमल तौर ते वंगारी थी चुकी आहे। थाणा वॾेरा था हलाइनि। SSP दादू एजाज़ अहमद शेख ख़ामोश आहे। धाणे में दादू प्रेस क्लब जे सदर साबिर बंड, जनरल सेक्रेटरी तारिक लिगारी, हाकिम लिगारी समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि मां सहाफ़ियुनि शिरकत कई। रिपोर्ट इरफान बिरामाणी। मंज़िल टीवी चैनल प्यारो थी ॿुधाए पई हक़ सच सारो।